बहुदिन हला अपेक्षा करी रही परम रामचंद्र को दर्शन करी बनी बनते ऋषि माने कौन मिथ्या कहिले ना ना से केबे हेले मिथ्या कहिबे नहीं निश्चय परम रामचंद्र माता जानकी सानुज लक्ष्मण को संगतरे धरी प्रवेश करिबे यही पंचवटी पथरे प्रभु को दर्शन करी धर्म पिता जटायु नाम मोर करी सार्थक पाप नेत्र दयमर होइब पवित्र जाउछि एही वृक्ष मूले पक्ष मोर विस्तारण करी बसी निश्चय प्रभु को दर्शन करिबी जय श्री राम जय श्री राम जय श्री राम राम लक्ष्मण नकी पंचवटी माते पंचवटी माते जाउथिले भेटिले से पक्षी जटायु पक्षी जटायु प्रिय लक्ष्मण भाई देखि पारुछु के भयंकर जीव ए वृक्ष मूले रही अछि बसी भाई लक्ष्मण मुन्नी कहउतिले भल स्थान बोली सामान्य गोटे प्राणी को देखि एठारु फेरी दिबा ना भाई ता निकट को जाई ता परिचय बुझी आसीबा ना रे लक्ष्मण एठारु ता पर कम करूछ सरले खाप ना ना बाबा मोते कहीं विनाश करिबे बाबा मु तो तुम भमानकर शत्रु नहीं मोते कहीं विनाश करिबे के तुम्हें दया करे तुम्हारा परिचय हम मन को दे पारिबो की जहाँ पचारि लाभते सुनी मारा घुमणी दशरथ का पुत्र तुम्हें बाबा थी मोदारे ऋषि माने यही दीर्घायु जते काशी थपी भविष्यत पुराण रे एक कथा बखेरले कथा सुनिछि मोहिने अछई है तू करी दर्शन रही आछिबो एथे कथा बोले दशरथंगा महिन्द्रामो गरुडंगारा पुत्र संपत्ति मोहरी भ्राता दे
सुन हे रघुतुला तुम्हें मोहर धर्म पुत्र मुतुम धर्म पिता पुत्र बंधु देनु आटती जनक देवता तुम्हें प्राणानुअधिका सत्य मरय निर्भय पंचवटी रे बाबा सुखे पिता आम्हाला प्रणाम ग्रहण करंतु पिता आशीर्वाद करिछि पुत्र अनंत मनरे यही पंचवटी बनरे कुटीर एक निर्माण करिलु पिता से कुटीर नाम देव बाबा पर्ण कुटीर पिता तुम भगवान को दर्शन करी आज ये वृद्ध पिता जटायुष मुख्य होई गई पाप नेत्र तो यमर होई छी पवित्र पिता बाबा एही तनरे कुटीर निर्माण करी रही है केही किछि अनिष्ट करी परिबे नहीं बाबा पिता करिबो तुम भगवान को संपूर्ण साहाय्य एबे उच्ची विदाय बाबा जय श्री राम जय श्री राम जय श्री राम लक्ष्मण भाई ए पंचवनी मध्यरे गोटे कोटीर निर्माण करे लक्ष्मण भाई आमे ए बनर सभा देखी फेरुछु तोरी निकटकू जय आदेश प्रभु आस प्रिय आमे जिबा ए बनर सभा देखिबा पई चलंतु स्वामी आस प्रिय देखा देखा रे साही ए बानटी की सा भादी साही रे देखा देखा रे साही स्वामी ए बनटी देखी आज भारी आनंद लागुची स्वामी सात जपरी लागुची ए बनरे ओ सखी मानक सहित
ଲୁଚକାଳି ଖେଳ ଖେଳୁଥିଲି। ପ୍ରିୟ ଏ ବନଟେ ଯେବେ ପୁଷ୍ପୋଦ୍ୟାନ ହେଲା ତାହେଲେ ଏଠାରେ ଖେଳ ଖେଳିବା ନିହାତି ଦରକାର। ହେଲେ ସ୍ୱାମୀ ମୋ ସହିତ ତ ସଖୀ କେହି ନାହାନ୍ତି। କାଇଁ ତୁମ ସଙ୍ଗରେ ସଖୀ ମୁଁ ହେଲେ ଚଳିବନି? ତେବେ ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ, ଆଗ ମୁଁ ଲୁଚିବି ତୁମେ ମତେ ଖୋଜିବ। ନା ପ୍ରିୟ, ଆଗ ମୁଁ ଲୁଚିବି ତମେ ମତେ ଖୋଜିବ। ନାଇଁ ସ୍ୱାମୀ, ଆଗ ମୁଁ ଲୁଚିବି ତୁମେ ମତେ ଖୋଜିବ। ପ୍ରିୟ ଆଗ ମୁଁ ଲୁଚୁଛି ତମେ ମତେ ଖୋଜ। ସ୍ୱାମୀ ମୁଁ ଗୋଟେ ଖେଳ ଗୀତ ଶିଖିଛି, ସେ ଗୀତ ଯାହା ଉପରେ ଛାଡ଼ିବ ସେ ଆଗ ଲୁଚିବ। ତେବେ ଠିକ ଅଛି, ସେ ଖେଳ ଗୀତ କଣ ଏବେ ଆରମ୍ଭ କର। ତେବେ ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ। ଟୁକୁ ମୁସି ଟୁକେ ମୁସି ଧାନ ହାଡ଼ରେ ଖାଉତେ ବସି, ତୁ ମୁଁ ଯାଉତେ ରୁଚି ନଈତେ ଗଲା ପାଣି ପିଇଲା ଫୁରୁକିନା ଉଡ଼ିଗଲା। ପ୍ରିୟ ମୋ ଠାରେ ଛିଡ଼ିଲା, ଆଗ ମୁଁ ଲୁଚୁଛି ତମେ ମତେ ଖୋଜିବ। ପ୍ରିୟ ମୁଁ ଲୁଚୁଛି ତମେ ମତେ ଖୋଜିବ। ଏଥର ଖୋଜ ମତେ। ହଁ ହଁ ଦେଖିଲି ସ୍ୱାମୀ, ଦେଖିଲି ତୁମେ ସେ ମାଳତୀ ଲତା ତଳେ ଲୁଚିଛ। କାଇଁ ଏସ୍ତା ତ ସ୍ୱାମୀ ନାହାନ୍ତି, ଗଲେ କେଉଁଆଡ଼େ? ନ ପାଇଲେ ତ ହାରିଗଲି ବୋଲି କହିବେ ମତେ। କଣ କରିବି? ହଁ ରକ୍ଷା କର ସ୍ୱାମୀ, ମତେ ରକ୍ଷା କର। ରାକ୍ଷସ କପାଳରୁ ମତେ ରକ୍ଷା କର। କେଉଁଠାରୁ ସେହି ଜନ୍ତୁ ଏହି କରି କରିବି ବିନାଶ। ସ୍ୱାମୀ ମୁଁ ଯେ ତୁମ ଗଣେଶ ଉପରେ ଖୋଜିକି ପାଇଗଲି ସ୍ୱାମୀ। ଏଥର ମୁଁ ଲୁଚିବି ତୁମେ ମତେ ଖୋଜିବ। ପ୍ରିୟ ଏ ଖେଳ ଖେଳିବା ସତେକି ଥାଉ, ହେଲେ ପ୍ରିୟ ଖେଳ ଖେଳିବା ସମୟରେ ଏପରି ମିଥ୍ୟା ବାଣୀ ଖେଳ ଖେଳିବା ସମୟରେ ମିଥ୍ୟା ହୁଏ ସ୍ୱାମୀ? ନା ପ୍ରିୟ, ଏପରି ମିଥ୍ୟା ବାଣୀ ଆଉ ଦିନେ ଯେମିତି ନ କୁହ। କାହିଁକି ଜାଣିଛ ଏପରି ମିଥ୍ୟା ବାଣୀ ତମ ମୁଖରେ ଶୋଭା ପାଉନି ପ୍ରିୟ। ପ୍ରିୟ ଲକ୍ଷ୍ମଣ ସେଠି କୁଟୀର ନିର୍ମାଣ କରି ଚାହିଁ ବସିଥିବ। ଏବେ ଚାଲ ତା ନିକଟକୁ ଯିବା। ଭାଇ ତେଣେ ଯେ ମୁଁ କୁଟୀର ନିର୍ମାଣ କରିସାରିଛି। ଲକ୍ଷ୍ମଣ ଆପଣଙ୍କର ବିଳମ୍ବ ହେବାରୁ ମୁଁ ପୁଣି ଥରେ ଦୌଡ଼ି ଆସିଛି। ତେବେ ଚାଲର ଲକ୍ଷ୍ମଣ, ଚାଲନ୍ତୁ ଭାଇ। ଆସ ଲକ୍ଷ୍ମଣ।